जय भवानी। शुभम करोतु कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीप ज्योति नमोस्तुते। या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता या देवी सर्वभूतेषु आरोग्य रूपेण संस्थिता या देवी सर्वभूतेषु ज्ञान रूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः। आ नवयुगल પોતાના જીવનમાં ખૂબ પ્રગતિ કરે, ખૂબ ઉજળા અવસરે આ સૌના આશીર્વાદ લઈ એમના નવ જીવનનો પ્રારંભ કરે એવી મનોકામના સમગ્ર સમૂહ લગ્ન સમિતિ વતી સૌના આશીર્વાદ, સૌનો ભાવ, સૌનો પ્રેમ, સૌનો ઉમંગ આ સાથે એમાં ભેળવીએ છીએ। मां भवानी ना आशीर्वाद आ केसरिया समाज ऊपर कायम रहे। मां भवानी ने प्रार्थना करिए, विनंती करिए, अनुरोध करिए कि मारो आ समाज कायम ने माटे जलहरतो रहे। तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, सबका मंगल हो। इस भावना के साथ भारत माता की जय। जय जय गरवी गुजरात।